चलो सर पपेरा छुट्टी में गाड़ी के नाश्ते ना गाड़ी के बगी के ला चलो कम जाए के ना दे उल्टी दे जरूर नहीं दे हाँ तो कर रहा है गाड़ी तेरे ओपन दिया अर्बन गाड़ी को रंग कब यार ब्याज सिंह कंटम कसान दिल्ली से दुआरे तेरे ओपन गाड़ी देखने यार तेरे ओपन गाड़ी देखने कहाँ नला गाड़ी पड़े गए वरुण लगा जल्दी क्या वरुण लगा قسم دې مې کنيشته والله ته پرې دم والله نو ته پرې دم لا ما زه او پینتم بس لا لا او پینتم بس قسم نو ته پرې دم کوکه نو زه پرې دم دې دې والله ته پرې دم علي بھائی قسم دې کرے پرې دم ډاکټر ډاکټر ته کې بوله ګرو قسم نو ته پرې دم بس راشه لا لا ما زه قسم نو راخلې مې والله کرے پرې دم Raza. Delta. Urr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 r